यूवी के फोन काहे न लग रहल बा। डैम इट, का करी हम यूवी? कहवा बा तू? तार फोन भी ना लग रहल बा। व्हाट डू आई डू? यूवी, आई रियली मिस यू, आई रियली नीड यू। एगो तू ही तो हमार सहारा बारा। तारे बिना आई फील सो वीक। कितना लॉस लगेला हमके समझ ना आवता हम का करी। तो के हमरा ला वापस आवे हो की यूवी? अरे हम सच कह रहल बानी जीजा जी, बिल्कुल सच। पहले जब हम सुननी तो वाकई हमरा बहुत गुस्सा आई, काहे कि हम अपन बहन के अकेले दुनिया के साथे लड़त देख ले बानी। और जब ट्विंकल जब हमरा सारा बात बतौलस था, हमके ऐसा लगल कि चला जौन कुछ भी भइल अच्छा ही भइल कि आप वापस आ गए। नहीं, अब हमार बहन अकेले ना होगी। आज तो वाकई खास दिन बा हम दोनों के बीच। ओ बल्ले बल्ले वाला दिन बा। और हम कब तक आपसे नाराज रह, कब तक? ओ जी, एक्सक्यूज मी टू टेल, पर हैप्पी तो हमनी भी बानी, बट हैप्पीनेस के साथ जी लिटिल लिटिल छोट छोट डर भी बाजी। वो ऐसन बात थी जी, जब 4 लोगन के पता चली इस शादी एंड ऑल के बारे में, वो लोग का टेल करिए हम आपके का बताई। अब गॉसिप वाले लोगन के उनकर मुंह क्लोज करब तो बहुत मुश्किल लग रहल बाजी। अरे विनीतिया बस करा। अरे आज हमार बहन के लाइफ में इतना अच्छा दिन बा, इतना साल के बाद खुशी लौट आइल बा हमार बहन के बीच में। और तोहरा के वो 4 चुगली वाली औरत के पड़ल बा जे तोहरा तरह ही चुगली लगावेली। हां बोला 4 लोग तक का पूरा दुनिया भी सवाल पूछी ना तो उनके यह जवाब मिले कि आंटी अंकल, ट्विंकल के पापा और इनका हस्बैंड बाड़े। और आज जब ये दोनों दोबारा शादी करे जा रहल बाड़े ना, तो इनका पूरा परिवार इनका साथ। ओकरा बाद जेके जॉन बोले के बाद बोले। अरे ई भइल ना बात। कुछ कितना स्वीट और केयरिंग बाना, सबके ख्याल रखेला। आज ओकरा वजह से हमार माँ और पापा भी एक हो गए दोबारा। और तो और हमार प्रॉब्लम और स्यापा के भी अच्छा से संभाल लेलस। और एगो हम बानी, हमेशा ओकरा से लड़त रहेंगे। हमके कुंज के थैंक यू बोले के चाहिए। हाय का लग रहल बानी हम। कोनो दिन तोहार न जाना तोहरे के लग जाए, समझ लो। थोड़ा रियलिटी में आओ। आज तोहर माँ बाप के शादी बा ट्विंकल। भाई दो फूल के जोन माला बा ओकर ऑर्डर हम दे देले बानी। पूजा के जोन सारा सामान बा ओकर रिस्पांसिबिलिटी तोहार। हम अपन पंडित जी के बुला ले बानी और का रह गेल फोटोग्राफ हम खुद खींचब। अरे कम लोग के मौका मिलेला यार अपन सास और ससुर के शादी करावे के। मतलब वेरी एक्साइटेड। कुंज, हाँ बोला ना। हमके ना, तो के ना हम तहरा के, हाँ हम का के लिए बने ट्विंकल। I mean हम कहत रहे मॉम एंड डैड। माँ और पापा के का भइल? अरे वो तो ठीक कुछ बाड़े। नहीं भइल तो आई मीन तू बोलल का चाहत बाड़ू ट्विंकल। तू हमके बोले तो दो। बार बार काहे का कैसे बोल बोल के काटे ही जा रहल बड़ा। कब से हमें कुछ चीज बोले की कोशिश कर रहल बानी। का कर रहल बाड़ू ट्विंकल? हाँ? धक्का काहे मारा ताड़ा? हमरा पास से इलेक्ट्रिक शॉक आ रहल बा का? हमके धक्का उक्का मारे की जरूरत नहीं खे। और वैसे भी हमके तरह के हग वग करे के कोनो शौक नहीं खे। वो तो हम थोड़ा सेंटी हो गए रहनी, यही से गलती हो गई। अब दोबारा कबो ना होगी। ट्विंकल, ये कोनो तरीका बा अपन पति से बात करे के?
हम हमेशा सोचिनी की तरह पे गुस्सा ना करी, लेकिन तो के तो बातें समझ में ना आवेले। ओ मम्मी जी, हम बदतमीजी ना करत रहनी। ट्विंकल, बहाना बनावे की जरूरत ना बा। हमनी के लीला जी के घर जाए के बा। हम नीचे तू दोनों के वेट करल बानी। तू दोनों आ जाइए मम- बस। कैसन लगत बा? अभी दुल्हा शादी खातिर एकदम रेडी बा, परफेक्ट। बेटा, ये तोहार सपोर्ट के बिना ना हो सकत रहे। पापा, हम माँ और ट्विंकल की खुशी खातिर कुछ भी कर सके नहीं। गॉड ब्लेस यू। माँ, ई मामला में भी हम आपसे पीछे ही रह गई हैं। आप हमसे भी सुंदर दुल्हन लगातानी। चल हट पगली, हमार ट्विंकल से सुंदर भला क्यों हो सकेला? कब्बो ना। एक खुशी के मौका पे भी हमार मन में इतना सारा सवाल बा। ओकरा बारे में माँ से पूछे कि सीधा पापा से बात करी? का करी हम? इससे पहले कि ट्विंकल हमसे कुछ पूछे, हमने के इस शादी के रस्म के बाद खुद ही ओकरे बारे में ट्विंकल के सब सच बता दी। पहना के ब्याह नचांगे, टपांगे, गवाएंगे। ओए हमारी प्यारी बहनिया बनी दुल्हनिया। ओए बल्ले बल्ले, और साथ में पिया भी। ओए लस्सी। हाय, कितना ब्यूटीफुल लग रहल बानी हमार दीदी जी। हम कहरल बानी कि मिस वर्ल्ड भी फेल हो जावे आज इनके आगे। आखिर बुआ के घर बानी। ई लो, एक ही कहेले कि क्रेडिट लेके भाग जाए। हाय, क्योंकि नजर न लग जावे। You're too beautiful जी। आई, कम कम। I love you। ओए चलो जी। ओ आई जी। चली जी, मुहूर्त निकल जा रहल बा। हाँ बेबे, चलो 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 चलो। आवाजी आवाजी आवाजी। जय माता दी। अब वरवधु एक दूसरा के वरमाला पहने ही है।
बड़ा लक्की बाड़ू यार, अपन माँ बाप के शादी देखे खातिर मिल रहल बा। कमाल बा। थैंक यू सो मच कुंज। आज तहार वजह से हमार मॉम के उनकर खुशी और हमके हमार डैड मिल गए। दुल्हन के मंगलसूत्र पहनाई। अब सिंदूर दान करें। वो दिन मंदिर में हम आपकी रस्म निभावे से रोक देले रहनी, लेकिन हम चाहतानी कि आज आप हमार माँ के मांग में आपन नाम के सिंदूर भर के उनका से दोबारा शादी करी। पापा पापा पापा। ब्याह संपन्न भइल। मुबारक होके। Congratulations, congratulations. हाँ जी, हमार भी गले मिली। Congratulations. भाई खुश रहा भाई। कांग्रेचुलेशन अंकल जी, कांग्रेचुलेशन। मुबारक हो के संदन जी और समधी। थैंक यू। ओ अंकल जी, अब हमके भी माफ करी, हमसे बहुत बड़ गलती हो गई। रहुआ लोग के बहुत तंग कईनी हम, कान पकड़ के सॉरी मांगत बानी जी। अगर रहुआ लोग के बारे में पता हो तो कबो ऐसे बदतमीजी ना करती, छोटा समझ के माफ कर दी प्लीज। दैट्स ओके। अब माफी तो एगो दिखावा बा, ताकि रहुआ के सच में लागे कि हम सुधर गइल बानी। Congratulations and wish you both of you very happy married life. थैंक यू। कांग्रेचुलेशंस, कांग्रेचुलेशंस। अब बात बहुत हो गई, चलिए थोड़ा सा फोटोग्राफ खींचल जाए। हाँ? अरे अरे चलो भाई, फोटोग्राफ्स ले ला। हेलो पापा। पापा, आपके आवाज आ रहल बा हमार? पापा, आज हम अपन लाइफ के बहुत बड़ा डिसीजन लेनी हम, और हमार आपसे बात करब बहुते जरूर बा। पापा, ये कौन लड़की बिया जे आटे के पापा बुला रही बिया? एनीवेज जो भी होके, ये मौका के फायदा तो उठावे के ही पड़ी। वैसे भी हमसे लीला की इतना खुशी बर्दाश्त तो हो ही ना रहा। अपन तो थोड़ा मसालेदार तड़का लगावे के अच्छा मौका मिलल है, नॉट बैड। हेलो पापा। पापा, हम माही। हेलो हेलो पापा। हेलो हेलो पापा। आई एम रियली सॉरी, लेकिन कहानी में ना एक छोट सी ट्विस्ट आ गई। आर्टिसर जी की ई लड़की के बाजे आपके पापा का क्यों बुला रही दिया? कहीं आपके कोनो नाजायज औलाद तो नहीं की जिकरा के आप ट्विंकल और लीला के चक्कर में कहीं भूल आई है? वैसे बड़ा स्मार्ट बानी आप ना, यहाँ भी एक फैमिली, वहाँ भी एक फैमिली, दोनों फैमिली के उल्लू बनाएला भाई, का बात बा? अनीता आंटी, एक बार पापा के बोले के मौका तो दी। ये जरूर एगो मिसअंडरस्टैंडिंग बा। ये इंसान पहले भी धोखेबाज रहे और आज भी धोखेबाज। बस कर अनीता, बहुत बोल ले लू तू।
ये धोखेबाज ना बानी, समझ लो तू। तू जाने चाहत बिया ना ये लड़की के बिया। आप सब जाने चाहत बड़ा ना कि के बिया। चुप कहे बानी माँ, बता दी सबके, बताई के बिया ऊ। ये लड़की माही बिया, हमारा और इनकर बेटी, हमनी के बेटी, ट्विंकल के छोट बहन। हमके लागल कि इनके साथ साथ वो भी दुनिया में ना रहल, लेकिन रब की मेहर है कि इनके साथ साथ माही भी बच गए। हमने के माही मरल ना, वो जिंदा बिया, पुत्र माही जिंदा बिया, माही जिंदा बिया, पुत्र माही जिंदा बिया। पुत्र एक्सक्यूज मी। ओ ट्विंकल, कुंज पुत्र जा ट्विंकल के साथ रहा। ए वक्त ओकरा के तोहार जरूरत बा। जी पापा, हम जब से आपके बारे में जाननी, हम आपसे यह सवाल पूछे चाहत रहनी। हम अपना आप के बड़ा मुश्किल से रोक ले रहनी, ये सोच के कि कहीं आप ही ना कह दी कि एक्सीडेंट में आप तो बच गए नहीं, लेकिन आज जब हम अपन छोट बहन की आवाज सुननी पापा, तो हमार जान में जान आ गई। हमार छोट बहन जिंदा बिया। आप हमने से ही बात छिपैनी काहे पापा, इतना टाइम तक बताई नहीं काहे ना। ट्विंकल पुत्र, हमने कभी ना चाहत रहनी कि इस तोरे सामने ए तरह से आवे। तो हर पापा और हम तय कर ले रहनी, जैसे ही शादी की रस्म पूरा हो जाए हमने आराम से बैठ के तोरा की सब समझावे वाला रहनी। फिर अचानक से ही सब कुछ हो गई। पुत्र, जैसे तू तो हर पापा और माही के सच के बारे में ना जानत रहला, वैसे ही माही हम सब के बारे में ना जाने ले। पुत्र, हम दोनों कश्मकश में आ गए रहनी कि हम तो दोनों के कैसे ही सच बताए, का करब हमने के कुछ समझ में ना आवत रहे। बट पापा आपके इतना टाइम तक हमसे ये बात ना छुपावे के चाहत रहे। माँ आपके बिना कोनो तरह जिए सीख लेनी, लेकिन माही के खोए के सदमा माँ कबो बर्दाश्त ना कर पाई है। माही के नाम सुनते ही माँ की हालत खराब हो जात रहे। यही से हम डिसाइड कर ले रहनी कि हम माही के नाम माँ के सामने कबो ना ले। चुप रहो, एक मिनट। ये देखिए देखिए, माही के कपड़ा, माही के फोटोग्राफ्स, माही के खिलौना। माँ माही के हर याद के संजो के रखले बाड़ी। माँ माही के याद रोज देख देख के रोवत रहली पापा, और हम छिप छिप के माँ के देखत रहनी। हम आपके का बताई पापा, माँ पे का बीतल। माँ बच्ची शांत हो जा बेटी। हम जानत बानी हम ही तुहार गुनहगार बानी, लेकिन जौन कुछ भी हम कहीं बेटा वो मजबूरी की वजह से कहीं। भगवान के लाख लाख शुक्र बा कि हम और माही दोनों एक्सीडेंट में बच गए नहीं। लेकिन हमार बच्चा जौना वजह से हमके तोहनी दोनों से दूर रहे के पड़ल, वही वजह से हमके माही के भी तोहनी से दूर रखे के पड़ल ना। पापा, माही तो बहुत छोट रहे वो टाइम, ओके तो कुछ भी याद ना होगी।
लेकिन अगर माही के कुछ याद नहीं खे, ओके कुछ नहीं खे पता, तो हमनी ओके इतना बड़ा सच कैसे बतावल जाए? हम माही से बात करब, हम क्या अपन बहन से बात करे के बा? पुत्र ना, हम बताइनी ना, जैसे तू ही सच के बारे में ना जानत रहलू वैसे माही भी ना जाने ले पुत्र। हम एक तरह से ओकरा के ना बता सकेनी। सही समय देख के हमने ओके सब कुछ बताई, फिर ओकरा से बात करब पुत्र, ठीक बा? है ना जी? हाँ लेकिन पापा प्लीज प्लीज हम क्या अपन बहन की आवाज एक बार सुने दी प्लीज। बात समझे की कोशिश करा। The number you have called is currently out of coverage area. Please try again later. बेटा ओकर फोन नहीं खे लग रहा, बाकी वो कुछ दिन में इंडिया आवे वाली बिया। शायद इन्हें बतावे खातिर वो फोन के लिए होके। हाँ माही इंडिया आ रहल बिया पापा। हाँ माँ हमार छोट बहन इंडिया आ रहल बिया। कौन सुनला तू? माही इंडिया आ रहल बिया, हमार छोट बहन इंडिया आ रहल बिया। कुछ तरह पता बा, जब वो पैदा भइल रहे ना हम इतना एक्साइटेड रहनी। जब वो हॉस्पिटल से घर आवे वाला रहे तो हम ना बार बार घर के बाहर भाग के जाके देखत रहनी कि हमार माही कब आई, हमार छोटू बेबी कब आई। और पता बा जब हम ओके पहला बार देखनी ना, वो इतना क्यूट रहे, एकदम गोरा गोरा सा, इतना स्वीटू बेबी रहे ना। और ना कभी कभी तो हम स्कूल ना जाए के बहाना भी बनावत रहनी। कभी हम बोलत रहनी कि हमार सर में दर्द बा, कभी पेट में दर्द बा, लेकिन हमेशा ही पकड़ा जात रहनी। इमे हंसे वाला का बात बा? हंसत का है बाड़ा? तोहरा अंदर जो एगो हंटर वाली छुपल बिया ना, उससे माही बाल बाल बच गई। समझ आ रहल बा तोके? ना तो तू जैसे जिद करके सबसे अपन बात मनवा ले लू ना, तो तू वो बेचारी पे अत्याचार करके ओके डोमिनेट करके उससे सब बात मनवा ले। एकरा डोमिनेटिंग ना बोले लेकिन सर ना, हम तो बहुत स्वीट बानी, हम सबसे बहुत स्वीटली बात करेनी और प्यार से सब हमार बात मान जाए ले। जोक अच्छा मर लू तू, गुड। जोकर तू बाड़ा, समझ ला? हम और तू का बड़ू जोकर। कुंज प्लीज। वैसे लाइफ भी हमरा साथ बहुत अजीब मजाक कैले बाना कुंज। काश हम और हमार छोट बहन साथ साथ बड़ होती, सब वो चीज करती जो बहन करेली। एक दूसरा के ड्रेस शेयर कइल, गॉसिप कइल, छोट छोट बात बतावल, लेकिन के बारे में डिस्कस कइल, सब मिस कर देनी हमने। अभी भी देर नहीं के ये सब तू दोनों अभी भी कर सकेलू। बहुत ना भइले त का भइल, तू दोनों हमरा बारे में गॉसिप कर ली हमरा पीठ के पीछे। वैसे भी अभी भी तोहर बचपना खत्म कहां भइल बा ट्विंकल? बालू तो तू छोटी सी बच्ची। पर हमार बात मान, तोहर छोट बहन आ रहल बिया, थोड़ा बड़ा होके कोशिश करा, यू नो, मतलब बड़ा दीदी के जैसन। कुछ तू हमके बच्ची मत बोला। और हाँ खबरदार, हम तो के वार्न करतानी, अगर तू हमके हमार छोट बहन के सामने बच्ची बोलना ना तो हमसे बुरा क्यों ना होगी। कहे माही के भी पता होके कि चाहिए ना कि ओकर बड़ी बहन एक्चुअली में वो छोट सा बच्ची बिया, मतलब उससे भी छोटा दिमाग के। कुछ प्लीज हमके बच्ची मत बोला, बच्ची ना बानी हम, मत बोला। ये वाला फोटो याद बा आपके? दिखाओ दिखाओ दिखाओ। माही तो ट्विंकल भी है ना? पता बा है कि बचपन से ही ना फोटो में पोज करे के बहुत शौक रहल। सब कुछ परफेक्ट होके के चाहिए, वरना ही फोटो खिंचवावत ही ना रहे। मतलब बचपन से ही मिस अमृतसर बनने की तैयारी रहल। शट अप कुंसरना। पापा एक इग्नोर करी और हमके ये बताई कि हमने की माही के काका पसंद बा। वो तो शुरू से बाहर ही रहल बिया, उहे बड़ल बिया, कब वो इंडिया ना आयल तो ओकर आदत, बात करे के स्टाइल, कपड़ा पहने के स्टाइल, सब कुछ वैसे नहीं बका, एकदम वेस्टर्न। ना बेटा, यह तो खूबी बा माही में। इतना साल लंदन में रहला के बावजूद भी वो टोटली इंडियन। हमने के संस्कार, हमने की संस्कृति सब पता बा ओके। बेटा तुहार नेचर से थोड़ा डिफरेंट बिया हो, शांत स्वभाव के बिया, ज्यादा केहू से बात ना करेले, अकेले रहल पसंद करेले। जब वो नर्वस हो जाले ना, अपन नाखून चबावेले। ये देखा, न्यू एनआरआई, न्यू रिपब्लिकन एनआरआई। बस हाथ में एगो झंडा के कमी बा। एकरा के केहू बताए कि रिपब्लिक डे आके गइल।
लेकिन कुछ गुण ओकरा में लीला जैसन बा। केयरिंग, सबके ध्यान रखल, प्यार से बात करल। कबो कबो ओकरा लेके हमरा थोड़ा घबराहट होखेला। असल में बहुत जल्दी नर्वस हो जाले। ओह हेलो, टैक्सी स्टैंड पे आपन और हमार टाइम काहे वेस्ट कर रहल बाड़ू? टैक्सी ना लेवे के बाद साइड में हट जा। सॉरी सॉरी। गांधी जी, सॉरी। आप डरी मत, हम बानी ना। हम पूरा टाइम ओकरा साथ रहब और ओके एकदम कॉन्फिडेंट बना दे, फिर वो केहू से ना घबराई। हम अपना तरफ पंजाबी पटाखा बना दे एकदम। थैंक गॉड तू हमरा के कॉल कर लेला। तोरा पता बा हमरा कितना घबराहट होत रहल। कितना क्यूट पिया। अभियो ऐसा न दिखेले, प्यारी सी गुड़िया जैसन। हमके कैसे पता हो कि वो अभी कैसन दिखेले? आप हमके एक बार भी फोटो ना दिखाई नहीं। हम क्यों कर फोटो दिखाई? अभी देखा होता है। एक मिनट साली हमार बिया जीजा हम बनी, पहले हम फोटो देखब, हमार हक बनेला। एक्सक्यूज मी, पहले हमार हक बनेला काहे कि वो हमार बहन बिया। दा हमके माई की फोटो देखे के बाद द लेला। कुछ दो ना। अरे, अरे अंकल, अरे देख रहल बानी माँ अपना बेटी के, हाँ कैसे दौड़ा रहल बिया अपना पति के। तो के तना बाथरूम में ना लॉक कर देवे के चाहिए। कुछ कह रहल पानी ना दो। दिखा दा बेटा। अरे ट्विंकल संभाल के। ये बच्चा लोग कब बड़ा होखी है? एक बात कही जी, भगवान के लाख लाख शुक्र बा, जैसे हम सोचले रही वैसन ना भइल। ट्विंकल ना माही वाला बात ना बड़ा अच्छा से आसानी से झेल लेलस। बस अब भगवान करे माही भी हमनी के यही तरह अपना लेवे। हमनी के परिवार एक बार फिर से पूरा हो जाए जी। वाहे गुरुजी के मेहरबा जरूर होगी। हमार पापा के फोन चाहिए। हम क्या अपन बहन की फोटो देखे के बा? आजा। कौन हमार पापा के फोन दा? हम क्या अपन बहन की फोटो देखे के बा? उफ, शक्ल तो देखा गुस्सा में कैसे पिंक कलर के गुब्बारा का जैसन फूल गिल बा। जरा गाल खींच के देखी, अद्भुत है ना। हमार मजाक उड़ाई बा तू? कितना स्वीट बाड़ू तू। सच के भी ऐसे मजाक बोल के टाल दे तू। गंदा गंदा जोक मत मारा। फोन दा हमके। प्यार से प्लीज बोला तब फोन। काहे बोली प्लीज? चुपचाप फोन दा, समझ ला? फोन चाहिए? हाँ? हाँ? गई कहाँ ये लड़की? हमार पापा के फोन तोड़ देला। अब हम माही की फोटो कैसे देखब? तब अब हम रिपेयर करा दे, ओकरा बाद देख लिया। हमके तहार एहसान ना चाहिए। अब जब हमार बहन इंडिया आई ना तब हम ओके फेस टू फेस ही देखब डायरेक्टली। गुड। हमार साली भी जब वापस इंडिया आई तो हम उसे फेस टू फेस मिला डायरेक्टली। ई जोक रहे, बहुत सड़ल रहे। तोर चॉइस खराब बा, टेस्ट खराब बा। हमार टेस्ट खराब बा? हमार टेस्ट तो तब देखबा जब हम अपन बहन खातिर एगो हैंडसम पंजाबी लड़का ढूंढब। चला हम भी देखत बानी। हाँ तो देख लिया। हाँ तो देख लेम ना। और हम तारा साथ अपन टाइम वेस्ट काहे कर रहल बानी? हमार बहन आ रहल बिया, हमके ओकरा खातिर गिफ्ट लेवे जाए के बा।
प्लीज अपन गाड़ी पीछे ले ली। अरे यार हटाओ ना गाड़ी गाड़ी अपन आगेला। प्लीज गाड़ी पीछे ले ला। भाई साहब प्लीज एम्बुलेंस चाहिए। हमार बेटा बहुत ही सीरियस बा। प्लीज गाड़ी पीछे ले ला। भाई साहब प्लीज एम्बुलेंस की जायदा। हमार बेटा बहुत सीरियस बा, सुन ला प्लीज। अरे क्यों आंटी हमके भी जाए के भाई हटवाई ना। गाड़ी पीछे ले ही ना। चलो पीछे लो। एगो रेड लाइट का खराब हो जाला, अमृतसर में हंगामा मच जाला। एम्बुलेंस तक के निकले ना दे रहल बड़े। कितना बदतमीज लोग बड़े। इनका पहले खुद जाए के पड़ल बा। डिस्गस्टिंग। कहाँ है आप समझत काहे नहीं कि हमार बात। बेचारी आंटी केहू उनकर हेल्प भी ना कर रहल बा। प्लीज मदद करा। हमार बेटा की हालत बहुत ही खराब बा, प्लीज। अरे का करत बाड़ा पाजी? सुनो भाई साहब अपन गाड़ी पीछे करा ना अरे प्लीज। पीछे गाड़ी खड़ा बा। गाड़ी पीछे करा ना। सुना सुना हम के एम्बुलेंस निकाले के बा। हमार बच्चा सीरियस बा। बाबा जी, ये आंटी कितना परेशान हो रहल बाड़ी, लेकिन केहू उनकर मदद नहीं के करत। सुनत काहे न बड़ा। हमार बात, हमार मदद कर। हमके गाड़ी निकाले के बा। आप अपन जरा पीछे गाड़ी करा ना, पीछे ले प्लीज। उ एम्बुलेंस के जाए। अरे मैडम आगे देखी ना। जल्दी नहीं के, हम नहीं हो के जल्दी बा। चलो हटा, पीछे हटा। जल्दी करो भाई भैया साहब। भैया प्लीज आप मदद जरा करी। अरे चलो जरा चलो चलो पीछे लो। अरे भाई साहब गाड़ी निकाली ना भाई साहब। बहुत भइल। ई लड़का भी आंटी जी के केहू मदद ना कर रहल बा। अब हम के ही कुछ करे के होगी। अरे यहाँ से निकलो बहन जी। पीछे लो पीछे हटावा हटावा। जी गाड़ी हटवाओ जी। अरे का कर रहल बानी बहन जी? ये लड़की तक कमाल के बिया। कैसे ही ट्रैफिक फटाफट क्लियर करवा रही बिया। हेलो, हम यहाँ बीच सड़क में काहे खड़ा बाड़ू? अब ट्रैफिक के साथ साथ हमके लोगन के भी हटावे के पड़ी। मरे के शौक बा का? सॉरी। अजीब लड़की भी आ। चला यहाँ से जल्दी जा। एक्सक्यूज मी। ई एड्रेस हमरा के बताई प्लीज। ओए पटाखा के बा। हेलो मैडम जी। रवा के पहले कब्बो एरिया में देखनी ना। नया नया आइल बानी लागत बार हुआ यहाँ पर। एड्रेस लाइन देख लेत बानी। ई एड्रेस अब मैडम जी कैसे मिले के बार हुआ के? ओ तेरी ट्विंकल भाभी जी कहाँ से आ गिली? तू तो उहे लड़की बाड़ू ना जे वहाँ ट्रैफिक में बीच सड़क में खड़ा रहलू। कोनो प्रॉब्लम बा का? प्रॉब्लम ना। भाभी जी एड्रेस एड्रेस ये तो हमार घर के एड्रेस बा। का काम बा तहरा? केकरा से मिले के बा? माही पापा पापा माही व्हाट अ सरप्राइज। तू तो कलावे वाला रहलू, आज आ गेलू। माही, पापा हम सोचनी कि हम आपके सरप्राइज दे दी। ऐसे आप जौन एड्रेस हमरा के लेके देले रही, हम ढूंढते ढूंढते यहाँ आ गए नी। अच्छा केलू।
माही माही हमार पुत्र बेटी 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 तोहार माँ बाड़ी और ये तोहार बड़की बहन ट्विंकल। माही हमार गलती बा बेटा, हमी तोके तोहार माँ और तोहार बहन से अलग रखनी, ये लोग के बारे में बतेनी तक ना। आई एम रियली सॉरी। माही माँ हमारी बच्ची हमार बच्ची इतना साल भगवान के लाख लाख शुक्र बा हमार दोनों बच्चे हमरे साथ बानी। ट्विंकल दी माही हमार माही हमार छोटी इतना सा रहलो जब हम तो के लास्ट टाइम देखले रहनी वो येलो कलर के फ्रॉक पहनले रहलो है ना माँ। अब हमार माही इतना बड़ हो गई फ्रॉक से सूट पहने लागल। कितना मिस करनी ना तो के, कितना स्टूपिड बानी ना हम। पहला बार अपन बहन के देखनी पहचान भी ना पैनी और डांट भी देनी। बहुत स्टूपिड बानी हम। सॉरी माफ कर दा हमके प्लीज। माफ करबू ना। अब भइल ना हमनी के फैमिली कंप्लीट। हम के बानी एक मिनट ये सोच रहल बाड़ू ना एक घर के बेटा ई जोन तोहार ट्विंकल दीदी बाड़ी इनकर बेटर हाफ सॉरी बेस्ट हाफ तोहार जीजू हाय कुंज। हाय जीजू। आज हम सबके खातिर वाकई बहुत बड़ा शुभ दिन बा। आज हमार परिवार एक बार फिर पूरा हो गई। हम सब ना गुरुद्वारा चल के मत्था टेकब और शुक्रिया अदा करब। ठीक बा? बिल्कुल। चला। ना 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 वेरी बैड। हमसे पापा बतवले रहले तहारी आदत के बारे में। गंदा बात। अब हम ना तहारी आदत छुड़वा दे। माही का भाई तू ऑकवर्ड काहे फील कर रहल बाड़ू? यहाँ सब आपन ही बाड़े ठीक बा? ट्विंकल ऐसे सबकरा सामने के कॉन्शियस करबू तो ऑकवर्ड तो फील करबे करी ना। माही यू डोंट वरी हम तोरा साथ बानी। तोहार बहन के नहीं आदत बा हर चीज में टांग अड़ावे के कुछ ना कुछ बोले के बा ओकरा के। यू कंटिन्यू। बेबे एकरा के देखी गुरुद्वारा में भी चैन के यहाँ पे भी शुरू हो गई। तू ना हमार बहन के हमरा खिलाफ भड़कावा मत। माही तू एकरा के इग्नोर कर दा। चला हमरा साथ। ट्विंकल चला। बस भी करा। एक कौनो जगह बा बात करे के। हाँ
चल अंदर चल के मत्था टेकल जाए, ओकरे बाद ही सब बात कल जाए पुत्र। चला। सत श्री अकाल बहन जी। सत श्री अकाल मिसेस बेदी, का बात बा? आपके एगो खुशखबरी देवे के रहे। अरे हमार बेटी के रिश्ता पक्का हो गइल बा, यही से हमनी यहाँ पर पाठ रख ले बानी। ई तब बहुत चंगा खबर देनी आप, मुबारक होके। अरे बहन जी, इस सुंदर लड़की के बिया, कितना सुंदर बिया। ये हमार छोटी बेटी है, अभी अभी लंदन से आयल है। छोटी बेटी एनआरआई बिया, अरे वाह, एकरा खातिर तो बढ़िया लड़का हम ही ढूंढब। जी आंटी बिल्कुल, आप ना अमृतसर ना पंजाब के बेस्ट पंजाबी मुंडा ढूंढी हमार माही खातिर। हमार माही के भी शादी होगी ना। जल्दी जल्दी देखिए और बताइए। सत श्री अकाल। चला चल अच्छा पुत्र। हम शादी ना कर सकेनी। काहे माही, हमनी के माही शादी काहे ना कर सकेले? काहे कि हम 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 शादीशुदा बानी। शादीशुदा बानी?